कार्तिक के समय बा छठ पर्व एगो ऐसा पर्व है कि कहीं भी तनी सा एकर धुन सुनाई दे देवेला तो लोग के रुआ खड़ा होके लगे। एगो औरत अपना पति के बारे में बताओ तरी कौना भाव में भैया। जब से कार्तिक चढ़ल बा हमेशा छठ के धुन में मगन रहता है। औरतिया कैसे कहलसी कौना भाव में कहतिया औरतिया कैसे, अरे कि कार्तिक भर मगन रहे आ नेहिया लगाई के त सजनवा भजनवा गावेला छठी माई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई के। और का कहतिया, सूप नारियर बाटे शहर से मंगाई के, सूप नारियर बाटे शहर से मंगाई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई के। औरतिया कहलसिया आखिर लोग कहेला कि औरतें छठ करेली सब, हर प्रांत में पुरुष लोग भी छठ करेला, लेकिन हमार मर्द बने कि हम छठ ना करीला उहे करेले। कैसे कहलसिया औरतिया, 4 दिन वाला पर्व कैसे जाले और का पर्व कैला से मिले हमरा बहुते कहती औरतिया, 4 दिन वाला पर्व कैसे जाले पर्व कैला से उनका मिले बहुते सुख। औरत कहलतिया, बात बतियावे खाली सगरो भलाई के, बात बतियावे खाली सगरो भलाई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई के। और औरत कहलसी अपना सखी से, छठी मैया हमरा सैया पताया कर, सारा सुखवा से झोड़ी उनकर भर, हे छठी मैया हमरा सैया पर कृपा बनौले रहिया, कौनो दुख विपत्ति उनका पर मत आवे दी, ऐसा तारा से प्रार्थना बा। औरत कहलसिया, छठी मैया हमरा सैया पताया कर, सारा सुखवा से उनकर झोरी भर, संदीप छठी माई की कृपा बा, इनका नियर आदमी स्टेशन पर अगर माई की कृपा ना रही यो कटोरा लेके छपरा जंक्शन के 1 नंबर प्लेटफार्म पर का करता सब कोई जानता, अच्छा थावे मंदिर के गेट पर, लेकिन माई की कृपा बटे आकि महीना के 30 दिन में 25 दिन प्रोग्राम करते रहे। औरत कहलसिया, हम मुखिया ले आइल बाड़े जेपी के बोलाई के, मुखिया ले आइल बाड़े जेपी के बोलाई के, सजनवा भजनवा गावेला छठी माई
मैया की।